सुनू पावर स्टार के लेवल तक पहुंचे में नू उनकर एकदम माने पूरा नीचे से ऊपर के गर्मी एथी हो जाई। अब पावर स्टार के खत्म करे में नू कब जिंदगी बीत जाई ई अभी तू नहीं खा जाना ठीक बा। आवत तरह वीडियो बनाओ तरह की आ रहे हैं पावर स्टार के फ्लेवर में गाना लेके तो पावर स्टार के खत्म कर देंगे। ई नहीं खा कहत कि उनकरा लकीरवा पर रेंगा तरह ना उनकरे उनकरे गाना लेके उनकरे धुनवा लेके गावा तरह ना कह तरह की आ गइलन कमर कस के कितना शान से तुम वीडियो बना दिए जी कि आ गइलन कमर कस के। ई कह ना कि का इनकर इज्जत रह गइला का इनकर लेवल हो गइल पावर स्टार के आगवा का इनकर मतलब कि इनकर का लेवल रह गइल महाराज पावर स्टार के लगे जब उनकरे धुन उठा के उनकरे फ्लेवर में गा देलन आ तब कहत रसन कि पावर स्टार लकीर घींच के आगे गइल बड़न तो फिर तू लकीरवा पर रेंग के अइला ओकरा बाद तू कहबा कि पावर स्टार के अब उ नाम मिटा दिहन। पावर स्टार ऐसा नाम है ना कि मिटाने में आप लोगों का पूरा मतलब पूरा मिट जाइएगा तब वो पावर स्टार का नाम नहीं मिटेगा भैया। आई रहा एगो चमचा वीडियो बनावे आ ओस ना बतियलो से एकदम भेजा गरमा गइल बा। सबसे पहले हम लोग बता दी कि पावर स्टार आज से कुछ दिन पहले एगो धुन गौलर रहन वही पर ई गौले बड़े आ ई आके ई या इनकर चमचा ऊ फेंको तारे सोन माने बुझाता नु जे एक निसन के माने ओ दिन पावर स्टार सही कॉलर ले कि तू कहीं से शुरू करबो तो पवन सिंह में जरूर टच करबो। आ गइलन देखो पावर स्टार पवन सिंह नु भोजपुरी का ऐसा जड़ है ना ऐसा जड़ है जिसको उखाड़ने में आपका कगो एथी जियान हो जाएगा आप खुदे नहीं जानते हैं ठीक है। तब ई उखाड़े के आप पवन सिंह के हटावे के बात मत कर लो ठीक बा। अभी पवन सिंह के लकीर पर रेंगा तर लो आ रेंगा लो ठीक बा। बकचोदी वाला बात करत रहो पवन सिंह के बुढ़वा कहत रहे दड़िया बनवेले बड़ा तो तार तुम्हारे तो सारा चमड़वा झूल गइल बहू आ ओकरा बाद बुढ़वा दूसरा के कहत बुढ़वा कहत तनी तू खड़ा होकर पावर स्टार के लगावा खड़ा होकर बता औकात के का चल जाई सुइया के एथिया ए पन बढ़िया उ खाली 5 साल में झूल जाई 5 साल रुक 3-4 साल में उ झूल जाई आ वाह झूली नु कि तू तरह के तो तू ही चेहरा अपन ना देख पैबो। हाँ बड़ा चल तरह टिप्पणी कर कुछ कर लेकिन माई बहन कर तर लो उ छोड़ दलो ठीक बा। आ एगो है तनी अपना चमचा सन के समझा के रख लो ठीक बा। कैसे कि ऐसा ऐसा बात बोलो तरसन कि हमनी के जवाब दिहल बन जाता। अब केहू कहता कि भैया तनी के खाली एके आदमी के सपोर्ट करत तरसन तनी के दोनों जना के काहे नहीं एक आदमी के सपोर्ट के बात नहीं है हमनी के सब लोग के सपोर्ट करने से। लेकिन अब एक आदमी बकचोदी करे इंडस्ट्री में आके तो ठीक लगता ई बकचोदी नु ह उनकर तू धुन गावत रह तू उनकर सब कुछ करत रह उनकरे कॉपी ओकरा बाद तू लागत रह अंड बंड बोले आके लाइव ओकरा बाद कहत रह कि उनकरे के भोजपुरी इंडस्ट्री से उलाट देम हैं इतना एथी हो गइल बा भोजपुरी इंडस्ट्री से उनकरे के उलाट देबा। एगो है का भोजपुरी इंडस्ट्री बुझाता केहू के बाप के बपौती ह जेकरा के मन ओकरा के हटा दे जेकरा के मन ओकरा के निकाल दे। तीन चार गो यूट्यूबर सन के रख ले बड़ा तोता जैसा रटत रसन। अब देखनी हो पहले प्रियांशु सिंह ये टाइप के नाम धरत रसन अब एगो के वीडियो देखनी है वो कहता प्रियांशु सिंह जी का म्यूजिक हमारे धुरंधर भैया को एकदम मैंने उसमें 4 चांद लगा दिया। तब गावे आइबे ना करला धुरंधर भैया के का गई ना कहत तारा के एगो बात बता दी बाबू कि सबसे पहले हम तोनी के सिखावे नहीं ये तोनी के जेकरा के पर्दा के सामने पर्दा के पीछे जो जेकरा के बोली हसन जौची उहे कैमरा के सामने भी बोली हसन ठीक बा। तो तोनी सन के छुल देना पानी में आ छुल देना सुखाला ठीक बा। तोनी के हाल इहे बा कि माने दू शब्द बोल का दू शब्द चढ़ा दनी तो फिर बड़ाई कर लगी ओकरा बाद जब हकीकत बोल दी तो शिकायत कर लगी। ई सब काम ना करे के चाहिए एक तरफा काम। अगर मान लो प्रियांशु सिंह तहरा एथी गाना के म्यूजिक के पोस्ट नहीं खन कर उ लाइव आके दोसर को जो पोस्ट कर दे कि धोखा से हमरा से म्यूजिक बना ले बड़ा तो अबे तू प्रियांशुआ लगबा चिल्लाए लगबा कि ना अबे प्रियांशु सिंह तो यही से कहल जाला कि जो महाराज धुरंधर भैया के नु एथी हुआ सन धुरंधर भैया जैसन तू बड़ा धुरंधर भैया वैसन के नु तारो जैसन खइबा अन ओइसन होई मन आ जैसन पियबा पानी ओइसन होई बाड़ी। तो उहे वाला हाल बा। मेन चीज जनतर का बा मुद्दा कि पवन सिंह के हटावल तारा लोग के बस के बात नहीं है ठीक बा। पवन सिंह के यार पवन सिंह कोनो गाजरा मुरई होवन का कि जेकरा मन ओकरा उखाड़ के फेंक दी तो निगाह के लुरावेला रे भाग 2 महीना से यूट्यूबर बनल बड़का की आ गइलन कमर कस के धुरंधर भैया पावर स्टार ताक दिए नु
जौनो बनावत वो ना मनैबो। सुना ना, चोरा चोरा के पावर स्टार के धुन गावा, चोरा चोरा के पावर स्टार के गाना गावा, ओकरा बाद कह कि वजह से पावर स्टार के हम बिलवा देम, पावर स्टार के वजह से हटवा देम, तो जानता रहो बाकी जनता सब जानता। ई करे में तार पूरा पुश्तैनी के पुश्तैनी खत्म हो जाए, ठीक बा नु। तो वो पावर स्टार के एगो दाढ़ी ना हिली, ठीक बा। पावर स्टार भोजपुरी का जड़ है, आ भोजपुरी जिसके वजह से जाना जाता है। गायकी के बाद तो उनका सामने तू नहीं करो तो अच्छा रही, कैसे कि कल लिया जाके कंपटीशन, ठीक बा। आ धुरंधर भैया तनी अपने चमचा सन के संभाल के रखो, बड़ा संस्कार बात करेला तो कह दे कि संस्कार खानी वीडियो बनाओ सन, तहार बड़ाई करो सन, तारा मुंह में लड्डू डालो सन, तारा गला में माला डालो सन, कुछ करो सन, तार अगरबत्ती देखाओ सन, तारा के पूजा करो सन, लेकिन दूसरा केहू के हटावे के या दूसरा केहू के डुबावे के बात मत करो सन। कैसे कि देखो मेन चीज हम तारा के बता देले बनी कि पावर स्टार को उखाड़ना, एथी करना इतना आपके बस के बात नहीं है। जब आप पावर स्टार का ही गाना लेके गा रहे हैं, पावर स्टार का धुन गा रहे हैं, आप पावर स्टार के पीछे पावर स्टार के बुराई करके उनको अब मेंटली टॉर्चर करे के चाहता है धुरंधर भैया, मेंटली टॉर्चर करे के, मैनिपुलेट करे के कहाँ से सीख ले हुआ, ठीक बा। ये सब छोड़ दलो। बाकी वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट करी। मिलता है अगला वीडियो में, तब तक के लिए।